कल्पना जी और पावर स्टार पवन भैया के साथे जौन गाना बन के रखा गईल बा उ कहीं देखे और सुनेला रहो। नमस्कार प्रणाम तरह से बतला दी कि एक बहुत बड़ा अपडेट निकल के आइल बा और वो अपडेट देवे वाला कोई और ना पावर स्टार पवन भैया के म्यूजिक डायरेक्टर जिनका नाम बा छोटू रावत जी। जी हाँ, रघुआ सब जानत हो कि छोटू रावत जी के म्यूजिक इतना बेहतरीन साफ सुथरा होखला कि भैया दिल खुश कर देवला। उनकर म्यूजिक देवल एगो गाना में आ रहा है मोहब्बत बेचाता बाजार में। अभी फिलहाल में रघुआ सब सुनले हो कि पवन भैया के एगो भक्ति गीत आ रहा है रोए ले रघुराई। वो गाना में छोटू रावत जी के म्यूजिक देवल बा। तो रघुआ सब बतला दी कि छोटू रावत जी के ओर से एगो अपडेट आयल है कि पावर स्टार पवन भैया ला सावन बीतते बहुत बड़ा धमाका हुई वो सैड सॉन्ग से। जी हाँ, सच रघुआ सबके बतावा था नहीं काहे कि छोटू रावत जी खुद अपने मुंह से बयां कहनी है कि पवन भैया ला हम म्यूजिक तैयार कर रहा बानी वो सैड सॉन्ग के। तो आगे रघुआ सबके बतला दी कि सैड सॉन्ग के बाद 2 गो या 3 गो लोक गीत के भी तैयारी कैले बानी छोटू रावत जी। सिर्फ छोटू रावत जी बतलानी है कि हमार म्यूजिक से पवन भैया के 3 गो गाना आवे वाला बा, एगो सैड सॉन्ग और 2 गो लोकगीत आई जमुना के कोनो जोड़ ना हुई। तो रघुआ सबके अपडेट कैसे लागल कमेंट करके जरूर बताएं। और रघुआ सबके बतला दी कि सावन बीतते रघुआ सबके सैड सॉन्ग सुने के जरूर मिली। और रघुआ सबके सैड सॉन्ग सुने से पहले हमरा आशा से कल्पना जी और पावर स्टार पवन भैया के साथे जौन गाना बन के रखा गईल बा उ कहीं देखे और सुनेला रघुआ सबके मिली। तो मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।